सबले पहिली हमन भजन काबर करवाथन जानथो दाई? सबले पहिली भजन एकर सेती हमन करवाथन, काबर कि सबले पहिली ताली बजाए से अउ भगवान के भजन ला वाणी से गाए से, पानी अउ वाणी, वाणी मतलब मुख, अउ पानी मतलब हाथ, मुंह अउ हाथ दोनों पवित्र हो जाथे। बोलो सियापति रामचंद्र की जय। अब भगवान के भजन ते कोनो गा डरे, त जैसे भगवान के भजन ला गाए, हृदय पवित्र हो जाथे, मन पवित्र हो जाथे। अउ राम जी कहे दादा, भगवान राम कहे हे, काय कहे हे? मोहि छल छिद्र कपट नहीं भावा, और निर्मल मन जनहि मोहि पावा। निर्मल मन जनहि मोहि पावा। मोला छल छिद्र बढ़िया नहीं लागे, कपट बढ़िया नहीं लागे, त का बढ़िया लागथे? निर्मल मन जनहि मोहि पावा। जेकर मन निर्मल हे, जेकर मन उज्जर हे, ते आदमी मोला बढ़िया लागथे। राम के। अच्छा बता, मन ला कामा उजराबो दादा? मन ला वो, मान लो चाहे कपड़ा मइला गे हे, तेकर बर तो एक से एक साबुन आ गे, निरमा आ गे, washing powder Nirma, washing powder Nirma, निर्मल बाल्टी धो, अउ कपड़ा ओमा बोर, अउ चार घांव छोटिया, अउ फल उज्जर। दाग ढूंढते रह जाबे, हाँ, टेलीविजन में देखा, शरीर मइला गे मान लो जाए, रोजगार गारंटी ला हस लेंघा चाल के आहा धुर्रा माटी लग गे, त शरीर ला धोए बर घलो कंपनी वाला मन एक से एक साबुन निकाल दे। का साबुन? लाइफबॉय, निरमा सैंडल ला। खूबसूरती का क्या राज है, ऐसे करके तो माधुरी दीक्षित देखाथे वो, लक्स इंटरनेशनल। का अकल तरिया नहा के आ जा, फुक ले पंगरी हो जाबे, बोलो शंकर भगवान की जय। अउ जब खाना बनात बनात टीन कराही चिटिया जाए, टीन कराही, हाँ, चिटियाथे कि नहीं चिटिया? करिया हो, एकदम सुकुरदुम हो जाती हो। ऐसे ऐसे करे करो ना, नहीं तो ऐसे ऐसे करे करो। अब दोनों नहीं बने तो ऐसे गोल घुमा के करे करो। खाना बनात बनात टीन कराही करिया जाथे, तेकरो धोए बर निकाल दे कंपनी वाला मन का, विम बार बर्तन को करे दर्पण। बर्तन ला तक दर्पण असन चमका देथे। बोलो शंकर भगवान की जय। लेकिन एकर बर कहीं बनाए दाई हो, मन ला उज्जर करे बर? कैसे दादा बताओ, मन ला उजराए बर कहीं बनाए गा? चल भैया, हमर मन मइला गे जी, दू ठन लाइफबॉय साबुन ला चाहा संग में खा लेथन कबे। कैसे? तुमन बता, चल बहिनी, हमर मन मइला गे या, दू ठन चिक सैंपल चाट लेथन बहिनी, ऐसे कबे? नहीं कहा। ता मन ला उज्जर करे बर सिर्फ एके ठन साधन हे, भगवान के भजन। अउ जी, भजन करो। यादे मन मइला जा रहे थे, तेकर बर तो बड़ बड़ खपरई, कुआं पार में, हम कई जन के देखे हन, कुआं पार में वो खपरई पथरा, हाँ, बड़ ही नहीं, कतको बेर देखबे तो टोटा कांपती। एतवार के भीड़े रथे, आज संडे, आज संडे है, आज संडे। जब तक मइल नहीं निकलही, तब तक के वो पथरा नहीं छूटे। बोलो शंकर भगवान की। ये एला कैसे करबे? का धुआं ला धोबर से खपरई ला तरी कोन डारबे? ऐसा? ता भगवान के भजन करो, मन उज्जर हो जाही। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। चलो, तान के ताली बजाना है, भजन गाना है। गोविंदा नाम हरे हरे गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे गोपाला नाम हरे हरे। बोलो सीताराम हरे हरे, बोलो राधे श्याम हरे हरे। बोलो सीताराम हरे हरे, बोलो राधे श्याम हरे हरे। ऐसे घुनघुटी खेले कस मत कर। ऐसे वाला, ये दे। तुमन लोग को बताए लागे, तुमन तो हर साल जानत हो। ता, हम बताए तो नहीं लागे दादा, चौरेल कहात लागे, चौरेल धाम, गौरैया धाम, इहाँ मन ताली बजाए तो बताए लागे तो फिर भई। ता, सब जानत हो, सब ताली बजात हो, बढ़िया जोरदारी तरीके से मेरी हाथ हो गई। तुम्हारा बफौरी पावर भी बताता हो, सन्नाटा है। गढ़ी कथो बफौरी। अच्छा, सन्नाटा। नी मारत हे झन्नाटा। अच्छा, जोरदार हाथ ऊपर करके बोलो सीताराम हरे हरे। ये देख, ये मन हाथ एकर लाज लगा मुंछ के। ता, तो तहू मन अपन माता शक्ति ल देखाव अउ जोरदार भजन गाव, हाथ ऊपर करके बोलो राधे श्याम हरे हरे। जय हो गोविंदा नाम हरे हरे गोपाला नाम हरे हरे। सीता राम हरे हरे बोलो राधे श्याम हरे हरे। बोलो सीता राम हरे हरे बोलो राधे श्याम हरे हरे। बोलो सीता राम हरे हरे। सीता राम हरे हरे। बोलो राधे श्याम हरे हरे। बोलो राधे श्याम हरे हरे। बोलो सीता राम हरे हरे। सीता राम हरे हरे। बोलो राधे श्याम हरे हरे। बोलो राधे श्याम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे गोपाला नाम हरे हरे। बोलो सीता राम हरे हरे बोलो राधे श्याम हरे हरे। बोलो सीता राम हरे हरे बोलो राधे श्याम हरे हरे। बोलो सीता राम हरे हरे बोलो राधे श्याम हरे हरे। बोलो सीता राम हरे हरे बोलो राधे श्याम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे बोलो राधे श्याम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे बोलो राधे श्याम हरे हरे। बोलिए महाकाल भगवान की जय। अब थोड़ा जोर से बोलाया करो जय ला। हाँ, जय थोड़ा जोर से बोलाया करो। हाँ, पंडाल भले फेंका जाए, हाँ, लेकिन जयकारा म कम नहीं होना चाहिए। पंडाल फेंकाए त फेंकाए, लेकिन पावर झन जाए। हाँ, गाँव वाला पंडाल लाबो। हाँ, अच्छा, जोर से जयकारा लगाया करो। बोल महाकाल भगवान की। ऐसे जोर से। एकरे बर दे हे भगवान ह एला, सन्नाटा खाए बर नहीं दे। हाँ, अते ओकर जयकारा म कोनो कांटा मारे, अगले जनम म कांटा मार दिही त, कोंदी कोंदा बना दिही दादा। हाँ, खा डरे जी, ऐसे कि, आ जा, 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 जा। खाता खा के तू, आ जा, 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 जा। गदर मसर हो जाही, बोलो शंकर भगवान की। हाँ, जयकारा थोड़ा जोर से लगाया करो। अउ संसार में दाई हो, भगवान के नाम तो सार हे दादा। आप मन सब भगवान के कथा में बोलत रथो, गावत रथो, कलयुग तरण उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई।